अरे बनल रहे जोड़िया ए चाचा बनल रहे जोड़िया तोहार यौरा चाची के बनल रहे जोड़िया तोहार यौरा चाची के बनल रहे जोड़िया तोहार यौरा चाची के बनल ये 100 रुपए का पुरस्कार आशीर्वाद बहुत बहुत प्रणाम बा चाचा के इता चाचा के हमरे बड़के चाचा के फरमाइश रहा हमके गा दे लेकिन यही भाव में वंदना की शुरुआत है गुरुजी। हिंदू धर्म के प्रथा कोनो भी गीत संगीत या शुभ कार्य करे से पहले लोग अपने आराध्य के मन चाह देवी देवता के मनावेलन। हिंदुस्तान में केहू राम के पुजारी बा तो केहू श्याम के पुजारी बात केहू आसाराम के पुजारी कहीं अरे राम झकोरा मारई झूलनी ए भैया झकोरा मारई झूलनी कहीं साड़ी लहराई हो झकोरा मार झूलनी साड़ी लहराई हो झकोरा मार झूलनी साड़ी लहराई हो झकोरा मार झकोरा मार झूलनी भैया मार झूलनी झकोरा मार साड़ी लहराई हो झकोरा मार झूलनी बहुत अच्छे लेकिन एक लाइन और गौलन अरे राम घुमा के गोरी मरलू जब कोनो लेडीज कलाकार चढ़ाई भैया तब गावत रहन हैदर गुरु कहीं अरे राम घुमा के गोरी मरलू नहजारी ऐसे बान हो घुमा के गोरी मरलू नहजारी ऐसे बान हो घुमा के गोरी मरलू नहजारी ऐसे बान हो घुमा के बहुत अच्छे घुमा के गोरी मरलू घुमा के गोरी लेकिन यही भाव में बिटिया मातारी के दरबार में दुनिया के मालिकिन स्वर की देवी जगत जननी आदि शक्ति माई सरस्वती के दरबार में जाके अर्जी लगावा था कि माई ना हमरे गावे के सहूर बा ना ई लोगन के सुने के ना समाज है ना साज है ना आवाज बा कुछ हमरे पास नहीं खेबा आप ही गवावेलू आप ही बताया जाता है बाबूजी गवैया महान नहीं होते लेकिन आप लोग महान हो भैया आप लोग चाहिबा तो गवा देबा ना चाहिबा तो उल्लू बना देबा। यही से माई के दुआरी पे जाके बिटिया अर्जी लगावा था कि माई जैसे रोज गवावेलू रोज बजवावेलू आज हूँ मंच मिलल बा बिटिया से उम्मीद बा आप ही के आसरा बा भरोसा बा कि आज भी गवा देबू क्या कहे कहीं अरे राम बजावत बीड़ा जननी हे माई बजावत बीड़ा जननी दया वाला लाकार हो बजावत बीड़ा जननी वाला लाकार हो बजावत बीड़ा जननी वाला लाकार हो बजावत बीड़ा जननी बहुत अच्छे ललकार हो बजावत बीड़ा जननी अंतरा के भाव में कहे का सुहूरदा ससुरहवा से कादी ताली कावालू
रसा रसा खान से सवैया चुअवलू ओ राता राता कार से सवाई जो आवालो राता राता कार से सवाई जो आवालो सुरदा ससुरवा से कभी ताली तोर दासा तोरावा के काफे डाले खावालो तोर दासा तोरावा के काफे डाले खावालो रसा रसा खान से सवैया चुअवलू राता राता कान से सवाई जो आवालो राता राता कान से सवाई जो आवालो लिखलू रामायण लिखलू रामायण तुलसीदास के निहार हो बजावत आवाला लकार हो बजावत मेरा जननी आवाला लकार हो बजावत मेरा जननी बजावत मेरा जननी बजावत मेरा आवाला लकार हो बजावत मेरा जननी आवाला लकार हो बजावत मेरा जननी बिटिया बतावा था कि माई सूरदास आखी के सूर रहलन लेकिन आपके कृपा दृष्टि भइल के कविता लिखलन तुलसीदास के दुनिया के ना जाना था मेहरारू के प्रेम में पागल लाश के नाव समझलन सांप के रस्सी समझलन अधीरिया रात में ससुरारी जाके पहुंच गईलन मेहरारू के चक्कर में प्रेम रहल लेकिन जब फटकार मिलल हा तो आपके जाके दुआरी पे माथा टेकलन ज्ञान के प्राप्ति भइल रामचरित मानस के महान ग्रंथ के रचना कैलन के हो तुलसीदास बाऊ तो सबसे बड़ा छिनरा रहना तो को बताए रहे हाँ जाना छिला हम हाँ उन्हीं के साथे रात रह चेलर रहन पहले से मालूम है। बहुत बहुत प्रणाम लेकिन हम जात विशेष के नहीं कहते उनके दुनिया पूजत था सच्चाई सच्चाई होता है आज उनको भगवान की तरह लोग पूछते हैं क्यों उनका कर्म अच्छा था ए भैया यही से बिटिया अर्जी लगावत बा का कहे सहेली के सितार ढीला करा घुमाया सहेली के सितार ढीला करा घुमाया बेसुरा के बाढ़ आई बिगाड़ी तरह बिगाड़ी हमार हो बिगाड़ी हमार लाज जाई हो तो हार हो बजावत बिगड़ा बिटिया बतावत था कि माई आज हमने गावे के स्थिति में ना रहली लेकिन आशीर्वाद तोहार भइल इशारा तोहार भइल पंच परमेश्वर के आशीर्वाद के हमनी के जरूरत रहल आप ही इशारा कैलू तभी बिटिया कुछ बोला था ना तो हम का गई ई लोग का बजई हैं ए माई अगर आज हम यहाँ ना गा पाई में हमार कुछ ना जाए कहे से कि ना हम गाइला ना ई लोग बजावेलन आप ही गवावेलू आप ही बजवावेलू ए भैया कहल गइल बा भक्ति भजन जतने करा बाबूजी उतने कम हा वंदना के मतलब भाव कबो ना एके बंद करे के पड़ेला
गुरुवर बिहारी रामदेव के घराना गुरुवर बिहारी रामदेव का घराना, गुरुवर बिहारी रामदेव का घराना। जगी प्यारे लाल के जानत बा जमाना जय प्यारे लाल के जनक बा जमाना, जय प्यारे लाल के जनक बा जमाना। ए बच्चो कहल गईल बा किसी महान पुरुष ने कहा है कि मन की तरंग मार लो, मन की तरंग मार लो, बस हो गया भजन, और आदत बुरी सुधार लो। हाँ बस हो गया खत्म। आदत सुधार लो, बस हो गया खत्म। हाँ सही बतावत है ना भैया, जो दिन आदत सुधर जाए वो दिन प्रेम से रह लगी है, सब कुछ झंझट इनकर खत्म हो जाए। ना तो बेचारा इतना परेशान है, इतना परेशान हुआ। अब हम का बताई, 4 कैमरा लाग बनाता, सच्चाई बता दे। वाह ये तो ठेकान देने पर अच्छा मंत्री है वो ना। कहे का कहे गुरुजी, बिहारी गणेश रामदेव के घराना बिहारी गणेश रामदेव का घराना, बिहारी गणेश रामदेव का घराना। विजयी प्यारे लाल के जानत बा जमाना जय प्यारे लाल के जनक बा जमाना, जय प्यारे लाल के जनक बा जमाना। कहेगा या कवि के अरे करेगा या कवि के कलमिया पुकार हो, बजावत बीड़ा जननी, अरे बजावत बीड़ा जननी, तया वाला का